डट जा नी। देख ले, टेक दियो तो माड़ी ही भी। भाई, न्यू ना टिकै या, टिक्का मार दे, जिब देवगे किमे डोके से हुए। मेरे पे तो को आड़ै हत्या करी जांदी ना टिक्का मार के ना। क्यों? तो फिर तो बाटे देगी तो। बैठा रही है इसका तो तड़कै तै लेर सांझ ताईं। क्या हो गया? दूध ना देती, ओ बता के सिर पर का जा सै, खा लिया, पी लिया और कूद गया ले। फिर आजकाल इब टेम में इसे चाल रहे सै, सारे की म्हैस खड़ी नाचै सै, अपणी अपणी का खोट कोनी। देख सर, पक्का तो या दलिया खागी। भाई खावै तो घी है, इसकै आगै गेरांगे तो। तो फिर डोके तो दे देणी चाहिए, अक न्यू जिमाई जावां इसनै। भैंस तो तेरे भाई कै भी सै, खड़ी भी ठाण पर सुथरी कोन लागती, फिर बाल्टा इतना ठोक दे सै दूध का, देख्या कोन जाता। भाई, तम तो वो काम कर रहे हो, रोंदा रोंदा जा अर मरया ही खबर ल्या। तम ही तो रो की तो या बाल्टी ठाओ, किसे डोके दे थी चा में। बाबू, तन्नै कमी काढण का मतलब हो रहा है, म्हारी तो तन्नै पहलां दिख जा है, इस लंगार की दिखदी कोन्या। मन्नै जब ए कही थी, अक इब तो या ब्याह री है, चोखे रपिये लाग जाए, काट दे इसकी रांद, कोन्या जरूरत हमनै डांगरां की। बेटा, तमनै इब दिखै है या छोटी छोटी बात है, घर का दूध बिना पैर कोन पड़्या करै, आगै आगै पहाड़ हो जाएंगे धन, काम कोन चालै। चा बिना डीडा बाबू, एक बार पी ले सवेरे उठती साथ, फिर तन्नै तो 20 बार पतीली चाहिए दिन में। और ब्याना तो भाई औरां का, और डकवा लागी रही इसकै। इब फलाणा ग्या, बनाइए दो कोप, इब ढकड़ा ग्या, बनाइए चार कोप। रा रांड बैठक में चा पाणी चाल्या करै। जे हमें नी पींदे बाबू इतनी चा, तो तम भी छोड़ दो, के जरूरी है? और दूध आली बढ़िया भैंस राख्या करो, जरूरी है इनका न्यू गोबर गेर दे फिर हम? बेटी, गोबर तो गेरणा पड़ेगा, फिर तो इस बहाने खेती भी छोड़ दो, खेती में भी नू कह दियो किमे कोन बचदा। गेरणा जमा ए कोनी पड़े, सस्ती महंगी टपा दे इस काट नै, कोई जरूरत ना सै, कोनी कटाए जाते खुर इसकै तले। इब के उठेगा इसका, किमे उठे तो कोनी। ए, उठण की टाइम पे कही थी टिंगर ना, मान ली तन्नै। अपनी बड़ चलावै सै सब क्या है। मानै कोनी, रांड देख ले के तर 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 करे है, बेचदा मैं भी कोनी, थारे खुर कटाऊंगा। सुनोगे? हाँ। मैं न्यू कहूँ थी, टाल ए कर द्यां तो। क्यां की? घरां जाण की। अर जे इतना जी करै है, तो थम जा आओ, इब जा आओ, शाम तक उल्टे आ जाइयो। यार, किसी बात करे है तू? एक बात बता, इतने दिन में तो जावांगे, अर फिर मैं एकला जाऊं, अर शाम नै उल्टा आ जाऊं, जाए ओड़ै ना टाइम लागेगा। मेरे पे महीना 20 दिन तै पहलां कोनी आया जा। या के बात हुई? उड़ै के तेरी दूसरी लुगाई बाट देखै है, इस तरियां कहण लाग रहा, बोला महीने 20 दिन बिला ना आया जा। यार, या तेरी इतनी नेगेटिव सोच क्यां तै है? ओड़ै कौन कोनी बता, माँ बाबू रहे, भाई रहे, अर रिश्तेदारी सै, यार दोस्त सै, सब नै दो दो दिन का टाइम देऊंगा ना, तो महीना कद लिकड़ जाएगा, नुए कोनी बेरा पाटै। थारे तो कट जांगे दो दो दिन सबकी गेल्या, अर मैं के करूंगी फिर उड़ै? तन्नै देख्या था ना आखिरी बार भी, तेरे बाबू ने के सलूक करया था मेरी गेल्या। अरे ठीक सै, ये पुराणी बात सै यार, उन पर माटी गेर द्यो। इब जाओगे ना, माँ गेल्या ही बात हुई थी मेरी, अर माँ नू बोली, तू आवै तो है, काजल नै भी ले आइए गेल्या। इतनी सूधी कोन्या तेरी माँ, मन्नै बेरा है। जाते वा एक बाबू के कान भरै है सारे, अर फिर बाबू फूटै है, वाह गुन्नी। अब बावली, माँ तो नू और कह थी, बेटा कोई बात कोनी, उरै आओगी अर दो चार दिन रहोगी, तो सबकै गेल्या बोलै बतलाओगी ना, तो ये मनमुटाव दूर हो जाएगा। और रही बात बाबू की, बाबू खातर माँ नू बोली, अब इसनै तो मैं आप समझा दूंगी, उसनै कुछ नहीं कहा होगा। ठीक सै श्याणा, मेरे भामें रह ले सै एक साल उड़ै, पर मेरे तै कोई कुछ कहवैगा नी, बस मेरी एक शर्त सै। ठीक सै, मैं जांदी कर लूंगा माँ तै या बात भी। जांदी नी, पहलां ए कह दिए, कदे घर में पां टेकूं ना, उसतै पहलां उनकी कलह चालू हो जा, मेरे पर आड़ में ना रह्या जा, फिर बाड़े बढ़ेगी। ये माँ भी बदल रही है, उसका भी नू हो रहा है। अक भाई जद भी बाबू के चक्कर में है ना, काजल तै खरी खोटी सुणा दी, तो उसका भी पछतावा सै इस बात का। बदल कोई ना रह्या, श्याणे घणे सैं वे, ठीक। 4 साल में बेरा कोनी के का के हो पावैगा, गाम में बदल्या पावैगा बावली, आदमी तो बदलने बदलने थे। मानो तो हो नी थम, एक जोटा हो लिया मन्नै समझाते नै। चल तो नू कर दे, मन्नै मेरे घरां भेज दे, तू जा आ। यो कौन सा तरीका है भाई? तो फिर और तू थारे घरां जा, मैं म्हारे घरां जा आऊं, इतने बात तो वाए सै। तू थारे घरां जा, जद मन्नै नू कह्या करे कि कोई बात कोनी, के नाम है, तू भी गेल्या चाल या तो। तो फिर मन्नै तो थारे तै कही ए कोन्या, मन्नै गेल्या लेके चालो। मैं तो आप कहूँ हूँ, मन्नै ना लेके जाओ, मेरी कोन्या निभै किसे गेल्या। निभाणी मेरे गेल्या है ना, अर मैं तेरे साथ हूँ, तो फिर रोला क्यां का रह गया? चल देवता, कोनी मानै तू, बेरा मन्नै। ठीक सै, बैग ठा लिए नीचे तै। सांस पी लिया खोला ना तो। मिल गई लागे। हाय बेबे, उस खोला नै तो डोके दिए कोनी, इस दूध नै तू चूंग जिए। शर्म आवै थोड़ी बहुत तन्नै? चा भी बनाणी पड़ेगी बुड्ढा खातर। तो फिर चाय बनानी पड़ेगी, तो काढ़ लो दूध। काढ़ लो, काढ़ लिया दूध। मार गी लात। अर भर भर बखोरे तन्नै दूध के चाहिए? गेट का बारणा तन्नै न्यूए कोनी बेरा कित लाग रह्या सै। माँ, इतने छोह में क्यों आ रहे हो? अर थाम घेर का करो हो, तो मैं भी घर का काम करूँ हूँ, यो काम कोनी? के करे बेबे तू घर का? सवेरे उठ के गेला लाग के करवावां तन्नै। हाँ, घणखरा काम तो मैं करूँ, खुद खुद का नाम लेण लाग रही। न्यू कर दे, ये दूध ने धर दे ठा के ने। क्यों, खोलान दिया कोनी? कोई दिन में लिकड़ आया तो क्यां की चाह बनेगी बेबे? माँ, इसका धर के के करेगी? इसमें मैंने इब चीनी घोल दी। देख, डबल नुकसान है। फिर न्यू कहेगी मेरे शुगर बढ़ गई। माँ, यो तो होणा हो है, our new खांदे पींदे मरांगे तो मराएंगे। बेबे, घणा खाण का शौक सै ना, तो तड़कै घेर में जाया कर उठ के, अर लंगार की खूब बात करया कर, जिब दूध पीण ना होगा, न्यूए ना। के बात माँ, घर में मैं हूँ के एक? अच्छा, कौन सा काम का हाथ लगावै तू? सारा मैं ही करूँ। के करे है? थम डोके काढ़ के दे दो हो, मैं घर में रोटी बना के ना देंदी के सबने? वे डोके न्यूए ना लिकड़े, तड़कै ही मुंह माथ देवां उनके, अर जिब भी कूद ज्या सै, अर बेचूंगी उन लंगार ने। फिर माँ बेच दे, मन्ने के सुणाओ है? मैं तो कई दिन की कहूँ हूँ कि अपणा दूध बांध लियो, मेरे तै ना हो काम। सही बात कही है तन्नै, ठीक सै। बांध लिए। बांध लेंगे फिर, इसमें के डठोरा दिखावे। ईब देखूंगा क्यां तै कोनी पोसे, रोज की कां, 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 कां। या औलाद भी काम की कोनी, नू कोनी, दूध नहीं देंदी तो टिक्का मार ले इसके, रोणा पड़ जे है काम दिखती है औलाद के। देखे के है, तू तू नहीं, झोटा भी पोस्या होगा। दो टिक्कियां ही दवाई घाल रखी है। अरे इब काढूंगा दूध, देखिए, किसी नकम्मी औलाद हो रही है। आए चंपा, मेरी काकर ए काकर हो रही सै इसमें तो। इसमें भी पत्ते पड़ रहे हैं माँ। हाय माँ। हाँ। ये अंकित और मैं अच्छा व्यापार करे हैं। मिल्या था मन्नै गाल में। अर मन्नै तो कह दी उस तक। के कह दी भाई? मखा म्हारे आली शेरवान चढ़ा ले भाई। 4 लाख रुपया दी कहे हो। बावली बात करे सै के? या लंबी भैंस सै ने, 1.5 लाख लागे थे, जिब भी ना दी थी। माँ, जद की बात ना छोड़ दे, इब तो या जमा बाखड़ हो रही सै, इसने कोई कोन लेवे, कबाड़े के भाजागी। ठीक रांद कटण लाग रही है माँ, बतेरे 4 लाख तो। बावली बात हम किमे कोन धरया, गेहूं लिकड़ेंगे इब, और तूड़ी अर नाज गिरवा लेंगे। माँ, जै इन लंगारां नै उरे रखेगी ना, तो 100 मण तो गेहूं फालतू रखनी पड़ेंगी, और फिर तूड़ी के भरने पड़ेंगे सारे कोठड़े, जित जाके पैर पड़ेगी, और आधा किलो भी जगह है रा। न्यू बता कितना नुकसान सै, 2 लाख रुपया का तो तम न्यू नुकसान करण लाग रहे हो। 100 मण होगी लाख रुपये गेहूं, और इतने की पड़ेगा तूड़। हाँ माँ, तेरा बेटा ठीक कहण लाग रहा है। तो ठीक सै बेबे, बेटा ही ठीक कहण लाग रहा तो ले लेंगे। हमने तो न्यू भी बाहण पड़ रही सै। पाणी गेला रोटी खाया करते, पहली बेरी खा लेंगे, चाह की घूंट तो मिलेगी। अब पाणी गेला क्यों खाओगी? दूध बांध लेंगे, बतेरे डांगर राखे लोग और बतेरा दूध बेचणी है सै। बतेरा है सै वो, बरकत आला कोनी बेटा। क्या, घर का तो किलो हो ना, तो भी फायदा होया करे, और बाहर का चाहे 4 किलो ले लिए तो भी न्यूए जागा वो। क्या तभी माँ, ये लोग लेण ना रहे दूध मोल का, उनका भी घर चलता होगा, अपना भी चल जाएगा। चला लियो तो फिर, जै या ए बात सै तो। सुनील और का देख ले, 5 किलो दूध बांध रख्या एक टेम का। और के, ना गोबर गेरना पड़े, ना सब दिन खेचला करनी पड़े, पूरा सवेरे 4 बजे उठ के लागना पड़े, रात ना 10 बजे सै। दूसरे की डेगची में फायदा दिख्या ए करे, खुद लेओगी अर खुद करोगी ना, जिब नू बेरा पाटेगा मोल का अर तोल का। ठीक है माँ, तो न्यू कहे जाएगी, तू बेच दे उनने। मैं के बेच दूं? बाबू तै बात करनी पड़ेगी। कर लूंगी मैं आपे बात, कर लूंगी भाई, जाओ। या नहीं बाबू, चाय कोन ल्याओ, कड़े रहेगी। न्यू के देखा डाडा? के हो गया? इसी क्यों बिचरी हांडे है आज? मैं ना बिचर रही, तेरी औलाद बिचर रही सै। के हो गया? क्यां तै बिचर रही है मेरी औलाद? तेरी औलाद न्यू कह सै भैंस ने बेच दे, बड्डे बड्डे हिसाब लगाण लागे, इतने की तूड़ी आओगी, इतने के गेहूं आओगे, किमे ना बचदा लंगार का गेला है, गोबर भी कोनी, गेल गेल लाग ले बोला गोबर भी। औलाद तो तड़कै करया के कहेगी, एक डांगर मैं भी कोनी बेचूं। तड़कै या औलाद तो नू कह देगी इस दरवाजे ने गेर की, अर आड़ै गेट गेट ला दे, औलाद ही चालेगी। तड़कै तो मैं बूढ़ा भी होऊंगा और भी बूढ़ा होऊंगा, यार मेरे खंगार भी पड़ेंगे, मेरी जोहड़ पर खाट घुलवाओगी औलाद, ये रहेंगे। अरे किस चाह में इतनी चीनी गेरया करें, अर दूध का टोपा नी, आग ला दो घर के, उजाड़ दो। बाबू, मैं कित तै दूध ल्याऊं? जितना था वो दिया गेर। कोई बात कोनी बेटी, जिसी बणगी ठीक सै। मैं न्यू कहूँ सूं, जिकर औलाद चाहोगे ना, न्यू चलना पड़ेगा। मैं तो कोनी मानूं, मैं तो मेरी चलाऊंगा, मैं जीऊंगा इतने। अरे मेरे पाछे चाहे आड़ै आग ला दियो। ना मानेगा तो पिछताओगा, किसका के लेगा? माँ, वो कोठे में तै फोन आया था, राशन आ रहा है। ठीक सै बेटी, ले आऊंगी मैं। ठीक सै, पछता लूंगा, मैं आप देख लूंगा। रांड जमा न्यू नी समझांदी बाळकां नै, अक बेटा या गलत सै राह, ना होया करै, डांगरां नै बेच दे, डांगरां नै बेच दे, बेचण कोनी दूं। मार दिए रे, यो भी ठाणा पड़ेगा के मन्नै? कौन सी घरघुल्ली में ल्या के गेरी हूँ, न्यू तो कोन ठाया जा। बेबे, अपणे नै उल्टा ए घाल ले नै, क्यां नै मन्नै भी दुखी कर रही है। कोन्या ठाया जा, न्यू कोन्या ठाया जा, के करूं? हाँ, चोखा। ले, थोड़ी तू भी मरवा ले, सड़न लाग रही सै, बाहर ही ना लिया कर कदे। बेटी, क्यों इतना हंगाला रही है? क्यों इतने छेछर कर रही है? गोबर पर सेंट मारण लाग रही तू। इनका काम सै, क्यों डैबर करो ये, और क्यूकर ये करो? क्यां तै जोर लगाओ इतना? सस्ता ला रहा हूँ, यो गोबर इतना सस्ता भी कोनी जितना ये ला रहे हैं। तो बाबू तू खा ले ना, इतना सस्ता कोनी तो। बेटी, आण आला टेम पर लाले पड़ जाएंगे। हम्बे, पड़ जाएंगे लाले। जो ताम यो नाज खाण लाग रहे हो ना, यो इसे तो उगे है, अपणे खेत में यो ही पड़े है। फिर एक काम कर बाबू, नाज की जगह यो ही खाण लाग जाओ, म्हारा तो काम फिर भी चल जाएगा। हम तो फिर भी माँ शहर में रवां हां, किमे भी खा पी के नै कर लेंगे गुजारा, थम देख लियो, गामां में तो कुछ भी ना मिलता। देख। अगले राख के राजी ए कोनी, फिर क्यों बात भर रहा सै, बेच दे क्यों ना? इनका आंख्यां में ढीठ आ जाएंगी, बना घी दूध। साल चार हो लिए बाबू शहर में पड़े नै, आज तई तो को जोर पड़या ना, आज पड़ जाएगा। म्हारे भाव में चाहे बेच दे इन्नै, हमनै मतलब कोन्या। बेटी, तू जिस दिन तई ढूंढ में पां टेक रही है ना, उस दिन के तू तो पाड़े तवाड़े कर रही है। जिस दिन आई, उसे दिन तो मेरे छोरे नै लेके बिकगी। फेर बूढ़े तू क्यों कोन मरया, जै इतनी अपशगुनी थी तो? मैं बकवास करण लग रहा, माँ समझा ले इसनै, जितनी इज्जत कर रही हूँ ना उतनी इज्जत उतरवावैगा यो अपणी। मन्नै मार दे तू, तू तो मन्नै मार के राजी है, कोनी मरूं। मेरा बस चले ना तो ना आज मार दूं। क्यां तै नाचण लाग रहा सै बहू के स्यामी, कोई देखेगा तो क्या कहेगा? और या क्या बोलण लाग रही है, मेरा बस चले तो मैं आज मार दूं? सही बोलण लाग रही हूँ, अपणा काम करूँ थी, रो धो के जुकर भी करूँ थी, आकर रांडां की तरियां बीच में पां फंसाए हैं। तैं घाल ले। अरे इसनै तो जरूरत है के सै, मैं घाल दूंगी इस गोबर नै। बोले, मर ले, मर ले। मेरे तो कितने हाथ कटैं हैं, मैं तो बुढ़ी होगी गोबर ठा। ले, इसनै तो कोन मारे सेंट, और तू सेंट मारे थी ये। मेरे तो बाप नै सिखा कोन राखे काम, या तो गोबर में रही सै। ए, तेरे बाप नै खाणा सिखा रख्या सै। दाऊं। कचड़ कचड़ वो तो थम खा लो। दाऊं, चार टाइम खाणा सिखा रख्या सै वो भी। हाँ, देख के औलाद की इसकी जबान चल रही है। बोलणी सिखा रखी हूँ मेरे माँ बाप नै। पहले तो गलत किसे नै बोलूं कोन्या, अर पाछे थारे किसे की सुणूं कोन्या। इस बहम में ना रहियो, अक थम पिटे जाओगे अर मैं ओटे जाऊंगी। तेरा बाप नै के पुंजड़ सिखा रख्या है बेटी, उसनै आपनै ज्ञान हो तो आपकी औलाद नै संस्कार देवै। मेरे बाप ती पहुंचण की कोशिश ना कर लिए बाबू, ना इतनी घेटी भोंस दूंगी आड़े मैं। मेरे कानी मारा। मारिए, मारिए। एक ठोल में धरती चाटेगी। हाँ, चाट क्या हो गया के? या तो मेरी जम्मेड़ी कोन तू, नी तेरी घेटी तोड़ दूं री पे। तू मेरे हाथ ला के दिखा, मेरे तलाकी तन्नै बीच में तो पाड़ के सुखा दूंगी। हाँ, ठीक है? अपने घणे ना पाड़ दिए। ले, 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 सेंट मार ले, बास आवे तेरे में तो। हाँ, मारा जाता तो। तेरा सेंट नै, इसा इसा सेंट 20 देखा मी। फिर लांदा क्यों ना? ना क्यों ना? ढूंढ पड़वाऊंगी ये। अरे ना, बेच दे, बस बता दी है। रांड तू भी इन्ने पदंदा गेर रही है, ये के तन्ने कमा है किमे? दूध की ढाल उफणन की जरूरत नहीं सै, आण ला रहा जरड़ी बेच बेच के नै। इनकी खातर कुहाणी पड़ै मन्नै, ना एक नहीं कुहाऊं मैं। क्यों? इन लंगार के काम की खातर कह दूं, अक जा बेबे गोबर गेर आओ, जा इन्नै नीर आओ, और जब यो लंगार टप जाएगा, तो क्यां नै मन्नै मुंड लागणा है इनका? ठीक सै भी, एक घंटा पाछे तन्नै आड़ै काला रूंग नहीं पाऊंगा, चाहे मन्नै मेरी गोज तै पीसे दे के अगला खूंटा बांध के आणे पड़ियो। काट दे रांद, मैं भी न्यू चाहूं सूं। भाई, काटी रांद, आज करूंगा व्यापारी गेल्यां बात। के बात है? बात भी मैं बताऊं? चेहरा उतरया उतरया दिखा है किमें। एक बात बताऊं? हाँ। थारे गाम में इस शांति ने छोड़ के ने और कुछ भी कोन्या। क्यों यार, गाम में भतेरी चीज सै, कुएं हैं, जोहड़ हैं, मंदिर हैं। तेरी माँ सै, तेरा बाप सै, जो कि मेरी छाती पे छड़े गेरे रहे हैं। तो यार तेरे कोनी के? मेरे माँ बाप तन्ने कद सेधे हैं? कद तेरे तै नू कहे हैं, यो काम इस टाइम पे नी, इस टाइम पे कर? कद तन्ने नू कहे हैं, यो पहरावा नू नी, नू पहर? कद तन्ने नू कहे हैं, आड़े ती का घूंघट ताण? कही है कदे? अरे तो यार, वे मन्ने क्यों कहंगे यार, मैं क्यों घूंघट करूंगा? तू बावली हो रही है के? मन्ने तेरे तै के कही थी गाम आण तै पहला, अक मेरी तेरे घरक्यां गेला पार ना पड़े। तन्ने मानी मेरी बात? ना कर लेगी एडजस्ट। मन्ने वे समझा दिए। तन्ने बेरा, तन्ने वे किसे समझा दिए? खड़्या बड़दंग बाज जहाज मेरा। अरे तो फिर तेरे तै किसने कही थी सिंगलू जाण की? तू अपने नीचे खैंच जांदी। तो मैं किसे के बाप की दबवार कोन्या। तेरा बाप मेरे बाप तै ही पोंहचे है। जब मेरे तै कहता हो ना, तो भी मैं सुन लूं एक टाइम पे, अक चुप कोई बात ना, मेरा धर्म का बाप सै, पर नू ना होया करे। अरे मेरे तै काम बता दिया, तेरी माँ नू बोली चोथ ठा आ, दो चोथ पड़े हैं, हळवे हळवे से हैं बेटी, हळवे चोथ थे वे। मन्ने नू लागे था 5 किलो का बालक पड़्या है उड़े। यार एक बात बता, अपना घर का काम सै, कह दिया कर लिया। अरे तू खुद देखिए, बाप, तेरा बाप, मेरा बाप, ये कोई बोलण के तरीके हैं? ठीक सै श्याणा, घर का काम सै अपना, कह दिया मैं कर लेती। हाँ। मन्ने यो ही करया, तेरी माँ ने मेरे तै काम कह दिया था, मैं घेर में गई, श्याणी बहू बण के नै, मन्ने देख्या वो चोथ पड़्या उड़ै, माँ की सूं इसा लागे था जणु 50 साल पुराणा माणस मरया पड़्या है उड़ै। अर फेर भी मन्ने जोर लाया, मैं ना उड़ै बैठी, मन्ने वो सूंघ्या, सूंघ के ना मन्ने उसमें सेंट चढ़ गया अर मैं फेर उ चोथ ने ठाण लागी, इतने में तेरा बाप आ गया। यार काजल, गोबर में सेंट क्यां खात्तर मारया तन्ने? वो के तन्ने ठा के धरणा था, मैं तो गेर के आणा था, गेर आया रे, उल्टे काम तो तू चलदी चलदी करे है। जिस तरीके की उस गोबर में बांस आवे थी ना, मन्ने पूरा विश्वास था आधे रास्ते में मैं ही कुलिया में घल ल्यूं हूँ। वो तो जा लिया था बिटोड़्यां में। तू मन्ने एक बात बता दे, उरै आपां सदा सदी खात्तर तो आए कोनी, ये 15-20 दिन बच रहे हैं, ये भी कोनी कटदे के? भागवान, हो रहे हैं 15 दिन, मैं फांसी खा जांगी इन 15 दिन के भीतर भीतर। तू आज ए चाल पड़, मेरे पे कोन्या रह्या जा। ये तेरे घरक्यां ने सोचणी चाहिए बात। अक बहू 2-4 दिन खातर आई है, 4 साल में आई है, तू इससे काम ना करावे, घरां बिठावे, दिखावे, गाम घुमावे। घुमाण का तो कोई मतलब भी कोन्या, आते काम में पीड़न लाग रही सै। ते मेरी भी सुण ले, जब एक आदमी नहीं मानदा तो दूसरा भी उसे बरगा होगा के? तू अपणा ठीक सै भाई, तेरे पै काम नहीं बणा था, नाट जांदी माँ नै या मन्ने बता देंदी, मैं बात कर लेंदा उन तै। नाटण नै तो मैं नाट जाती, पर मन्ने नू सोची, अक माँ नै पहली बार कोई काम बताया है, मैं नाट के ना काम कर दूँ, पर मेरा काम भलाई में गया कोन्या। ठीक सै, तू चिंता ना करे, घरक्यां तै मैं बात कर लूंगा, तन्ने काम की नहीं कहूंगे, आपां उरै सां इतने दिन। माँ ने सही चूल्हे बना रखे थे, रहण कोन दे, फोड़ के बगा दिए सारे। गैस पे करां, गैस पे। हो गया वा सिलेंडर तेरा फूफा खत्म, 25 दिन में मिलेगा। फिर क्यों टै टै करे, तो मन्ने खत्म कर दिया के? सारा घर का उसे पे काम चाल रहा है। उसे पे चाल रहा है, फेर वो चूल्हे कोन रखे जाते, म्हारी सवेरी रोटी राटी पूजे, खेत में आड़ै बाड़ी भतेरी हो है। के काम है उनका? सारा काम तो सिलेंडर पर होवे, जद करके मन्ने तो पाड़ के बगा दिया। हाँ, बढ़िया हो गया फिर। इब छत पर ला रही है ना, इब आड़ै इतना धोड़ चलना रहा, चाल जेगी आग या? आपे बळ जेगी, माथा खराब ना करे मेरा, काट दिया फट्टी। काटण तो लाग रहा हूँ, स्यान से झाड़ण लाग रहे मेरे ऊपर है। यो दूध किमे खराब होंदा ना, आज तो भतेरा ठंडा मौसम है। सारा काम आराम से, ठीक सै। ये कुहाड़ा भी बेरा नी किस किस ती दे दे हैं, आग ला दी इसके भी। ससुरा का। अक्कल कोनी के किमे काम करण की, सारी यात्रा कर दी छूट गई। फिर तन्ने जरूरी था के इतना लंबा डंडा चूल्हे में लाणा? काटेगा तो आदमी किमे न किमे तो करेगा। यो नूने तो मुंह ठा गया, मैं क्या करूं? वाह बेटा, बहुत बढ़िया काम। अरे ये तो घर की धार थी, खिंडा दी। मोल का ल्याओगे ना जिब खिंडा के देखियो, थमने बेरा पटेगा। देख ले, इस बुड्ढी ने सब दिन वे बात करनी। मोल का लिया के भी खिंडा लेंगे, कितना ही बरत लिए, कितना ही खिंडा लिए, नुहा दूं इतने। ते पिए लिए, नुहाण की तो बहुत दूर की बात सै। हाँ, थारा राज में तो कदे पी के देख्या कोनी इसा, हैं? आ खप्पर भरणी, मन को मग्गे के मग्गे घेटियां तळै उतरया करते। मन्ने कोनी पिया, ठीक सै नी? ना जबान काट घणी, अरे सारा सूट की यात्रा करवा दी इसने। ये सारा घाल के ले रही थी किसके मैं? और के? यो ही था भाई। देखी जाए इस टोपिए ने। हाँ, इतन में चुड़क चुड़क के पियोगे। गए बेटा। भर गया भोपा? अरे किमे तो पीवां रांड, इतना खेचड़ा करया था। खेचड़ा करया था, आंधा तेरा न्यू कोन दिखाड़ा, पैर धरेगा तो टोपिया उछल जाएगा। आई तो न्यू थी, मले चा की घूंट और बनवा के पिए, फिर चा की घूंट कड़ै, दूध का ही सत्यानाश कर रख्या हड़ तै ल्या के नै। इब हो गया नी नाश, उरै खड़ी खड़ी के देखे। चालदी फिर उरे तै। सिर में टोपिया मारे ना तो समझ में कोनी आओगी। जिब तो लंगार बिकवा दिया, इब मन्ने खाण ने भाजैं सैं। फेर थारा लक्षणा भी क्या था, वो भी ठीक सै नी? अरे सत्यानाशण, म्हारे लिखणा, अरे म्हारे लिखणा में तो राज करे तने, थारा लखणा आ रहा था यो। गोबर गेर लेंदी तो क्यां ने बेचने पड़ते, हैं? मैं गेरूं गोबर? क्यों, तेरे के मेहंदी लग रही हाथां में? मन को काम कर ले किमे, ना सुणो मेरे पे। हे भगवान। ये भी टांडा। खड़े खड़े के देखण लाग रहे हैं? साफ कर इसने। अरे रांडी के मैं थिन्नर गेल्यां साफ करूं इसने, काढ के गेर दे सुसरा, 200 रुपया वाला परोणा है। अच्छा, फिर 400 वाला ल्या दे नी तू। ब्योंत है जिसा बोल्या करे। करे जा बड़ी बड़ी। इब नास्या बचेगा के? आ काट तो दूं, या औरां का नुकसान करेगी। जो सा दूध था उसका तो नुकसान करे दिया। इब काट सी ना काट इसने। अरे रोटी तो पोएगी, यो तो बोल गया। मैं कोनी पोंदी। ठीक सै, कड़े होटल पर तै ल्या के खा लिए। ओ तारे, होटल पर के तेरा नाना पो के खुआवैगा? ओड़ा को पाओगी सड़ैंधली रांड तेरे बरगी। बेबे, तन्ने तो जमा ए अकल कोनी, खाट पे बैठ के पायां ने हलाण लाग री। ओ ज्ञान की देवी, तू के देहळियां में बैठ के अपणे भाइयां ने रोण लाग री है? आए, के बोलण लाग री है? जमा ए लकत कोनी बोलण की। ए ठेकेदारणी, ले यो दूध। अर अगली ने या बात कही सै, पैसे लूंगी रोज की रोज, महीने पै हिसाब नहीं होगा। के बात भी माँ, हम के किराना की दुकान खोल रहे हैं, जो रोज खरीद होगी और उसने रुपये दे देंगे, महीना में हिसाब करांगे। न्यू करिए तो, अगर तू ए दूध ल्याओगी, मैं ना जाऊं, पीण ने तो आड़े सारे सैं। ए बूढ़ी, मेरे कहना नी लखा जाएगी। मन्ने कद सी गड्डो पी ली, शाम ने भी पाणी गेला रोटी खाई थी, अर इब भी पाणी गेला खाई है मन्ने तो। जो पीवे है ना, उन पे मांग ठन्नी। 2 किलो का जग ल्याई हूँ भरवा के, अर घंटे पाछे चाय बनवाणी पड़ जाएगी ना, तो एक घूंट नी पाओगी। बस रहण दे माँ, मन्ने सबका बेरा है, जिसे भी है। ए, करे जी लड़ाई, ले मेरे गिलास दूध घाल। ए, रुपये दे पहले, फिर दूध घालूंगी। तो हिसाब तो लेण दे, मिल जाएंगे रुपये। किसके मिल जाएंगे? ले बता, कहण लग रही बुड्ढी, रोज की रोज रुपये देणे पड़ेंगे। मैं क्यों दूं फिर सारां के मिल के? तो एक बार उसने आ जाण दे, करवा दूंगी हिसाब। आओगा नी, जदे दूध पी लिए। तू इतना कब्जा क्यों जमा रही है? ये तो अपना सीर का है। अच्छा, रुपये दे और छोड़, छोड़। इस दूध की घुट खिंड। पी लिया इब, पड़गी सबर के तने, चाट ले भी सुने। चाटण ने मैं बिल्ली हूँ? उससे घाट भी कोनी। ठीक कहण लाग रही है, थम तो कुत्ता बिल्ली हो रही सो, सारे दिन बो, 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 एक दूसरे ने पापड़ा, पापड़ा। अरे इनकी लीडर तू। अरे शर्म तो तन्ने आनी चाहिए बुढ़िया। क्यों, मन्ने क्या कर दिया बेबे? मैं नू बता रही हूँ, 6 महीने तक का सारा हिसाब कापी पे लिखवा के ना और अपने स्यामी पढ़वाऊंगी। रुपया फालतू जे भेज दिया हो इस घर में तो खड़्या बड़दंग बाज जाएगा। तो क्या मैं कौन है? तम तो फिर नुए खिंडाओ सारी चीजां ने। थारा दूध का बेरा ना, घी का बेरा ना, सब्जियां का बेरा ना, ओडे कोन्या। बेबे, मेरे तै न्यू आंगली दिखाण की जरूरत ना है। जे तेरे ला बेज्जे है ना, कमावे मेरे ला भी है। और आ जाण दे, अपना न्यारा ले आऊंगी। ए भूंडा थोबड़ा आली, मेरे भावैं चाहे महल खड़े कर ले, मेरे का नाक दिखाण की जरूरत ना है। ले जा अपने बटेवड़े ने भीतर। हमें भूखे मरोगे, हमें नहीं कमा के खा सकते। के भाव का दूध था यो? 80 रुपये किलो का था और 2 किलो की हत्या कर दी। के बिगड़्या भाई थारा? तो फिर माँ मेरे सर पर चढ़ण लाग रही, इसने खींचा था, और जे मैं गिलास ले लेंदी तो के बिगड़ जांदा? सब कुछ बिगड़ जांदा। ठीक सै, रुपये देंदे हाण तो पीछे ने खींचोगे, चीज लेंदे हाण और खांदे हाण न्यू चाल लगे हाथ। बराबर का द्या हाँ। कसर कौन सी कोना छोड़ दी, आपस में मैं मान हो रही है बे। थारे के माथा मारना ही बेकार है। ले जा। मांज ले भांडे, जा, जा। चली जा तू भी, नोटे द्यूं तने। हाँ बरमा, शर्म तो ना आती होगी तने? तेरे घर में तीन तीन बहू हैं, दोयां ने साड़ी बांध राखी है। यो छेद किसे का कोन दिखदा? तू के लोगां ने सुंडी दिखांदी हांडे है? के कहण लाग रही सै? अक मेरा पेट दिखे सै? खाते पीते घर की सूं, दिख गया तो के फर्क पड़ गया? अर तू अपणे ने ढक के राख्या करे। मेरे माँ बाबू ने इसे संस्कार कोन्या दे रखे, सलीका होया मन्ने लत्ते पहरण का। तेरी एक तरियां कोन्या, 50 पार जा ली अर फिर मैं फैशन दिखाऊंगी। हाँ, हाँ, तेरे माँ बाप ने तो खूब संस्कार दे रखे हैं। तेरे माँ बाप ने ये संस्कार दे रखे हैं, किसी के घर में जावे और उसका ऊट मटीला करे, और नहीं बसे बसाए ने उजाड़े। तेरे भाई मर गए, अक मन्ने मार दिए। मैं इनको से फालतू नहीं, और भाइयां तै तो मतलब है नहीं। चल, चल। ऐसा थप्पड़ लग जाए मुंह के ऊपर, डोली के मैं चाल जाएगी। थारा सारा कुणबा मेरे हाथ ला के दिखा दियो, मैं रांडां ने एक एक ने कूण में नी ला दी तो। कदे ना लगावे। कदे ला दूं। कदे ना लगावे। कदे ला दूं। मैंने को दाई कमला कपास ना खा जी। अच्छा, राबड़ी भी न्यू कहे मन्ने दांतां तै चाब ले। फालतू नहीं। चल, चल। क्यों माथा मार रही है उसके गेले? बदकार सै। ये भांडे ठाके मांज ले, माथा तो थारा फूटेगा ना। के बात है, नौकर हूँ मैं तेरी? ले, बोल ले। इसके गेले तो बोलना ही माड़ा माँ। इसकी तो बिघन मचा ए दिया भाई, मेरा सुसरा स्टार्ट नहीं होण लाग रहा। अरे क्यों तंग हो रहा है? हाँ। ले वो घी मंगाया था थारे घरक्यां ने। घी? हाँ। मन्ने तो को मंगाया ना भाई। अरे अनिल की बहू ने मंगाया था। माए। अच्छा रे। बेरा कोनी के? क्यों बाबा करण लाग गया भाई, क्या हो गया? यो घी मंगवा रख्या। ले ताई। के सै यो? घी सै और के है? ए, किसा घी सै? खा लिया कर इसने। इसने घी कहा करें के? गरीस कोनी, यो तो सारा गाम खावे है। कदे चिंता में रह रही हो ताई। गाम तो गू खावेगा, हम के गू खावांगे? ए माँ, सहज बोल, गाल का घर सै, कौन को लिकड़दा बड़दा सत्तर सुणावेगा। फेर यो घाल्या है पिपटी में घी, यो खाण का घी सै? ताई, घणी बहस तो करण की जरूरत है कोनी। जिसने मंगाया है ना, उसने बुला ले। तो मंगवाया किसने है? अनिल की बहू ने फोन करया, बताओ है, कह दे उसने ले जाएगी। के बात है, आज तै काल होगी वा, अक घर की दादी होगी, हमने बेरा है कोनी, परे परे फोन चाल रहा है। ए बन्नो, किसने पूछ के फोन करया है घी आला धोरै? तो माँ, उस दिन थमने तो कही थी, अपना मंगवाओ और खाओ। तो फिर यो घी खाण का है के? हो जाएगी बीमारी, पड़ी पड़ी खाट में ससकेगी। पकड़ ले ढंग से, पड़ जाएगा। उस गोबर ते तो सही है। तो यो गोबर ए सै मेरी भेण, घी ना सै यो। सारी दुनिया खा है, अब मैं न्यारा ना मंगवाती। अरे भाभी, 12,000 रुपये हो गए, इतनी उधार मैंने किसे की कोनी करी है। ए राम, 12,000? खाता में रुपये गिरवा दिए सांझ ने। अच्छा, 12,000 हो गए? तौले हो गए 12,000। भाभी, होवेंगे रुपये, 900 रुपये किलो तो यो है, और कितना सामान आण लग रहा। ठीक सै बेटी, खाओ खाओ, बेरा पाटेगा थमने। 12,000 हो गए, और छोरा न्यू कह सै किमे तो दे दे पैसे। देवर, मैं शाम ने पहुंचा दूंगी, थम जाओ। ठीक सै भाभी, खाता में गिरवा दिए। ठीक। शाम ने कित तै आवेंगे? इब्बे नहीं सै, तो ऊपर तो पड़ेंगे। तो भेज देंगे, ऑनलाइन मंगवा लूंगी उन पे। चलो फिर ये भीतर है। भाई, ग्रीस खा खा के ग्रीस लगी हो रही है। भाई, ये तो इसा ढंग दिखा है, ये फिर मिस्त्री के लेके जाना पड़ेगा। इसने तो भैंसे पानी पिया दिया, इतना का दियो सै कोनी जितने रुपये लगवा दिए इसने मेरे। मेरा सुसरा ने बेच के आऊंगा और नया ले आऊंगा। गर्मी आ गई, अब इस्ती भी चलाना पड़ेगा। उठ गया? उठण ना के, मन्ने को पड़न दे था। मैं तो सोचूं था, आंख लग जाएगी इन बिन साथ। रात ने पानी का ओसरा है, ओड़ै आंख कोन मीचेंगी, दिन में सो लूंगा तो। मैं बताऊंगी नी, उस तै तेरी आंख आपे खुल जाएगी। के पाठ पढ़ाओगी तू और के सुनाओगी, बता दे। रुपये दे दे, 20,000 हो गए दूध आळां के, देणे हैं उनके। अरे तेरी सुसरी, तू 20,000 का दूध पीगी? के बात, मैं कल्ली पीगी? हैं? जो तो बराबर में लोटे के लोटे, लोटे के लोटे पीण लाग रहा तू। भाई, यो तो करड़ा काम है मोबाइल आला का तो। यो तो मीटर साहब बढ़ाण ला रहा है, न्यू करोड़ बिजली आले में रीडिंग नहीं लिकड़्या करे हैं। आज 254 थी, तड़कै 354 पाएगी। आपे कोनी हुंदा यो। अरे वे तो न्यू भी कहवै थे, एक भैंस और लियावांगे, थारा दूध भी कोनी टूटेगा, अर 50,000 रुपये दे दियो हमने। हैं? वे क्या के? एडवांस मांगैं वे 50,000 रुपये, भैंस कोनी लियाओगे, दूध में कटदे रहोगे होले होले, दूध तो पीणा होगा मोल लेके। यो किराया घणा महंगा सै, न्यू के पारे पड़्या करे यार, 50,000 रुपये फालतू पहला दे दियो उनने। 50,000 का ब्याज का तन्ने बेरा, अभी नाल 10,000 की पत्ती जागी। इस बात का तो मन्ने बेरा कोनी, मन्ने तो दूध चाहिए, दूध बिना रोटी घेटवा तले कोनी उतरदी। यो मोबाइल आला माड़ा कम कर दे, पानी मिला लिया कर, यो तो कुकर भी खाता कोन पाटे। पानी वाला तो वे देवे ही है, इसमें पानी मिला के बता के करना है इसका, हैं? फिर तो पानी ने पी लूंगी, जरूरत क्या है दूध पीने की मन्ने? स्याणा बणन लाग रहा है इतना। ये कितने उनके रुपये? 20,000 पूरे। करड़ा काम करया है। हाँ, करड़ा काम भी मन्ने ही करया है। हाँ, बोलो भाई, न्यू चुपचाप क्यों बैठे हो? के बात करनी है मेरे तै? बाबू, बात तो के बतावां, हालात इसे पैदा कर दिए। न्यू कहूं था, भैंस ल्याणी पड़ेगी, न्यू तो पैर कोन पड़े। के हो गया इब? इब के ध्यान में आ गई थारे? ये बहू गोबर ठा लेंगी, कोन ठावे, दौड़ मेरे चिरड़े पाड़े। बाबू, मैं आपे गेर ल्यूंगी गोबर, जी तीन भैंस ल्या के बांध द्यो। लोगां तै यो लीला धोण ल्यावां, इसतै बीमार और हो जांगे। ठीक है बाबू चंपा, ले लो अपणे डांगर, लोगां के घी दूध ले लेके परेशान हो लिए जमा। अर इसका बिल तो बिजली की यूनिट तै भी ज्यादा आवै है। हाँ बेटी, आ गया अकल ठिकाणे। घर का घी दूध की कोई कर सकै रीस? तड़के उठदी ए दही खाया करदे, टिंडी खाया करदे, घर का दूध अर लासी होया करदा। हंडो होने डोल उठाई गाल गाल। बाबू, इब तो बेरा पाट गया, जदे तो कहवां भैंस लियाओ। बाबू, जै सब नै अपणी बात धर ए दी, तो मैं भी एक चीज कहणा चाहूँ हूँ। जै मानोगे तो थारा घर बच जागा, ना तो वाए बात सै, पहला भी न्यारे पड़े थे, इबी भी न्यारे जाके पड़ जावांगे। बेटी, कोई भी माँ बाप है ना, अपणी औलाद का बुरा नहीं सोच्या करै। अर ताम ए थारे लखणां सरे बुरे होए हो। बाबू, मैं तो एक बात कहणा चाहूंगा कि पीछे किसने के कह्या है अर के करया है, उन सारी बातां नै भूल की अर उन पै माट्टी गेर की आगे ढंग सर बढ़्या जाओ ना, तो वा अच्छी बात सै। आज के टेम पे किसे भी घर में तीन बेटे अर तीन बहू एक छात के नीचे रह के दिखाओ, बहुत बड़ी बात हो ज्या है। कि दुनिया नै नू दिखाओ कि परिवार नै कुकर बांध के रख्या जा है। अरे बाबू, मैं तो बस एक ए बात चाहूँ, थारे तै भी अर माँ तै भी, कि मेरी गेला यो व्यवहार मत करो। अक तू तो भाज के बड़ रही है घर में, ज्यूकर इन्नै राखो हो ना, नुए मन्नै राखो, तो मैं भी राजी होकर रहूंगी इस घर में। अर जो काम नहीं आता, वो काम भी सीख लूंगी। सै तो या भी इसे घर की बहू। ठीक सै बेटा, इसकै अकल आगी तो हम भी इसनै इन बहुआं बराबर में म्हारी बेटी मानांगे। अर बाबू, न्यू कह्या करैं, बड्डा माणस जो होया करै ना, वो सोच समझ के फैसला लिया करै, अर एकदम कदे फैसला नहीं लेगा, थोड़ा टाइम तो लेगा वो। अर म्हारी जो नादान बुद्धि थी, नूने नूने की सुण के नै, अक ये डांगर राखो हो, इतना गेटे हैं, इतना खेचला करवाओ हैं, अर 2 किलो दूध दे हैं, म्हारा बचै के है? बाबू, वा बात मेरै आज याद आगी कि अगर खेती भी नुए है, जे उसका खर्चा फैलाण लाग जा ना, तो 2 रुपये दिहाड़ी कोन्या पड़दी एक दिन की, फिर तो उसनै भी छोड़ द्यो। अगर जे वा छोड़ दी, तो यो देश खावैगा के? तो बाबू, थारी बात बड्डी है, अर थाम जीत गे, अर हम ही हार गे। बाबू, म्हैस ल्या, कुकरे कर ले चाहे, सांझ का दूध अपणी म्हैस का पीवांगे। हाँ बाबू, मोल का दूध कोनी पिए जावै। अर इब हम भी कोन जावां बाबू शहर में, हम भी इस घर में ही रहवांगे। ठीक सै बेटी, बड़ी अच्छी बात है। ज्ञानी के ब्याह री है भैंस, अर जा लिया। बालकां नै कह दी, तो क्यों लुखासन कटवावे इनका? खावेंगे तो कमावेंगे, बिना खाए किमे खावांगे तो कमावांगे, अर ज्ञानी के ब्याह री है म्हैस, वा ल्याणी पड़ेगी आज शाम तक। न्यू कह्या करैं, घर का दूध तो चाहे आधी किलो हो, उसमें भी बरकत होई रहेगी। इतने बड़े परिवार की दो तीन बार चाय बन जाएगी भाई। और मोल का दूध ल्याइयो, चाहे मैं खुद बेचणिया हो, लेकिन उस दूध में बरकत नहीं होगी। वो चाहे कितना ही साफ सुथरा देता हो, पाणी नहीं मिलांदा हो, हम नहीं कहांगे कि कोई बेचणिया पाणी मिलावै है, लेकिन जो चीज मोल में आगी ना, वा कदे ही बरकत कोन्या करदी। या हकीकत बात सै, झूठ नहीं है। अर बाकी भाई, यो जो डांगरां आळा काम सै, आजकल यो हो लिया खत्म। डांगर बहुत कम रह गए गामां में, किते किते पाओ हैं, वे भी उस घर में पाओ जिस घर में पहलड़ी लुगाई रह रही सै, वो अपणा कर रही है भाई। जिस दिन वो मर जाएंगी ना, वो आजकल आळी तो भाई काखां तै के तो पॉलीथीन पारेंगी, गोबर में छिड़केंगी सेंट, अर फिर वो चौथ घलैगा, वो कई दिन घलै कोनी, सेंट खत्म होंदे वो गोबर उड़ै ही पड़्या रहेगा। तो भाई तम देख ल्यो, ये तमनै डांगर राखणे हैं, घर का घी दूध खाणा है अक नहीं खाणा। इस स्टोरी तै के कुछ शिक्षा मिली, वो कमेंट के द्वारा बता दियो। और भाई किस आर्टिस्ट नै किसा काम करया, वो भी कमेंट कर दिया करो। और चैनल नै कर दियो सब्सक्राइब, वीडियो नै कर दियो शेयर। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। श्याम। अरे ओटी भी आ गया तो।